जय सेवालाल, तम देख रे छो 7 टीवी गोर बंजारा, म छूं जाधव सीनू नायक। आपणे गोरमाटीवाळे कत्व जत कांटा भाटामा येत वत से बंजरेच, हनुच कोई मनक्या काम करन जामेले जको मनक्या जागेर जत रेगेच। कसेन रेगेच करन कतो ऑलरेडी तमनेन सेन मालम छ कोरोना वायरस। ई कोरोना महामारी ई गत्तर आईच करन कतो मनक्या बंचेरो मुश्किल, एर इलाज भी करेक्ट हेरी कोनती। तो ई कोरोना वायरस प्रपंचव्याप्तंगा पूरा 15 लाखेती ऊपर डिग्री आईच। अजे काई करन कतो ई कुणसे कुणसे देशेन ज्यादा छ करन कतो अमेरिका कानी, Spain, Germany, Paris, वजे काई करन कतो फ्रांस, इटली, वशी मोटे मोटे देशालेमा डिग्री आईच। ज्यादा ती ज्यादा मनक्या मररेच करन कतो Spain, Italy, America, ये तीन देशेमा ज्यादा मनक्या मर जारेच। टोटल अबे तका ये कोरोना ती मरे जको मनक्या 80 ती 90 हजारेर वच मनक्या मरगेच। कसेन मररेच करन कतो एर इलाज करेक्ट छेनी। ओर immunity power correct नरी करन कतो मनक्या मरन डगजाच। जेर सारू म तमनेन हात जोड़न विनती करो छूं, घरेर माईती बाहर मत निकळो। ऑलरेडी तमनेन सेन नरेंद्र मोदी सार केनाकोच लॉकडाउन करन केताणीन। अब लॉकडाउन छेनी छेनी करन कतो एक 7-8 दाड़ भी छेनी। 14 तारीख लगा लॉकडाउन छ। नेक्स्ट दाड़न दाड़ केस बढ़ते जारेच। हनु केस बढ़रेच करन केताणीन इन फ्यूचर मा कोरोना केसेस अजी बढ़ार अवकाशम छ। जेर सारू तम तमार घरेर माईती बाहर मत निकळो। हनुच पोलीस वाळे माररे, पोलीस वाळे माररे करन केरेच। पोलीस वाळा कसेन माररेच करन कतो आपणे आचे सारू माररेच। पोलीस वाळेन सहकरिंचो। ओरतो पाटू एक इम्पॉर्टंट विषय केरो छूं, ध्यान देन सांभळो। कोई कोरोना केसेस वाळे मनक्या, कोरोना आमेले जको मनक्या काई कररेच करन कतो, उंदेर जेबेर मायरी 500री लोटे कानी, 2000री कानी, 100री कानी, 200 रुपयारी, 10 रुपयारी, वशी लोटे काई कररेच करन कतो, जेबे माईती काढ देताणीन भार रोडे पर फेकेर को, तमार घरेर दरवाजे कन फेकेर को, हनु तमार सराउंडिंग मा हनु पिसा फेक देन डगा जारेच। ओ पिसा कु फेकरेच करन कतो, ओमा कोरोनार मोत्तम बेमारीर थोड़ा ई लक्षणालु कतो थूकेर को, नहीं तो काई कोई करताणीन हनु फेकन डगर जारेच। ई कोरोना वायरस कु आरीच करन कतो, एक मनक्या ती एक मनक्या लागेच करन कतो कोरोना वायरस डिग्री आवच। शेक हैंड दिने करन कतो भी डिग्री आवच। गळेम गळो भेळे तो कोई छिके जना छिकेर वो थूकेर मामूला ई रजो वो अंदर वल्ला भी ई कोरोना डिग्री आवच। तो इंदे ती सेती आपण जाग्रता रेणो। तमनेन एती नांग भी म दाड़ी केतो छूं। अब छ जे सिचुएशन पर काई कररेच करन कतो, थोड़ा दूसरी दूसरी जाते वाळे मनक्या, कोरोना डिग्री जको मनक्या काई कररेच करन कतो, तम से देखरेचो ऑलरेडी उंदेर वीडियो भी वायरल हेगीच। घणे कतो घणे वायरल हेरेच। काई काई कररेच को तमनेन सेन मालम छ वो जातेर कोरीकार। तो देखो भियावो, आपण गोरमाटी वाळे से जाग्रता का रेणु करन कतो, येदे अशी से नियम निबंधनालु ये से पाटिंचणु। हनुच कोई छिक जना भी हनु हात आड़ा मेलेन नहीं छिकजो, हनु हात अडंगा मेलेन छिकणु। अन तमार घरेमा सेती जाग्रता का रेणु। एक कोरोना वायरस आईगी जको मनक्या एक टांडे मा आयाच करन कतो टांडे टांडो सारी बर्बाद हे जाच। कु बर्बाद होच करन कतो वही कुछ मा कोरोना वायरस वाळो मनक्या रच। उंदेर घरेर मा ऑलरेडी डिग्री आवच उंदेन। एकलेन आईच करन कतो घरेर घरबार डिग्री आवच। ओ घरेर छुचार को कुण को रच। वो छुचार अजेक छुचावरुन फरेन जावच, रमेन जावच। उंदेन डिग्री आवच। वो रमेन जावच को छुचावरुन अजी उंदेर दूसरे दूसरे घरेर मा उंदेर याडी बाप को छुचार अजी से पाड़ू करच, से चुम्मू करच, हनु हनु नानक्या नानक्या छुचार छ करन। हनु हनु छुचावरु ती मोटेन, मोटे ती येन, ओन, डायसाणेन, येन, ओन प्रति एक मनक्यान डिग्री आवच, तांडेर तांडो सारी बर्बाद हे जाच। जेर सारू तम ये कोरोना ती तम सेवेन जाग्रता का रेणो, हनु पिसा मिसा फेक जनाई भी, उंदे ती भी तम जाग्रता का रेणो करन केताणीन, मैं भी 7 टीवी गोर बंजारा वड़ी ती, म तमनेन हात जोड़तान विनती करो छूं। आज आपण देखरेचा, कुणसी कुणसी को जागा काई काई को फेक न्यूज से करू करच। काई करन कतो, केनी, अब एती नांग भी म केतो तो तमनेन ऑलरेडी कोचू, अभी अजे कणा हरदे करो छूं। कोई गोरमाटी वाळे एक छोरा रो जकोण पाणी मांगेरो, वजे काई करन कतो कोई 11 रुपया मांगेरो, कोई हाते पर जकोणीन कोड़ी भलामा भांदेरो, वजे काई कतोणीन हळदे डळी भांदेरो, असी असी फेक न्यूज छ, ये कुणसी भी मत नमो। कसेन करन कतो आज देखरेचा ई कोरोनार इफेक्ट आज मामूलगा कोनी, प्रपंच मोत्तम परेशानी माई छ। आज सारी आपण केरेचा खाली नरेंद्र मोदी खाली इंडिया माच लॉकडाउन किदोच करन। पण इन हनु कोनी, आज नरेंद्र मोदी सार कतो नरेंद्र मोदी सारच कोनी, आज प्रपंच मोत्तम लॉकडाउन पर छ। चा करन कतो तम भी मालम करलो। कोई केनी काई भांडेर अवसरम छे, भांडे करन कतो लेजान माई घाल दस। केनी काई गवर्नमेंटेन अगेंस्ट मत चालो। हनुच डॉक्टरलु भी आचो काम करे, उंदेर फैमिली उंदेन ई करताणेन भी, उंदेन भी सहकरिंचो, पोलीस वाळेन भी ई करो, तम सपोर्ट करो। पण इन खाली पीली हमनेन ई माररे, ऊ माररे करन अनवसरंगा बदनाम मत करो। जेर जको जाने ती जकोण जाग्रता का रेणो करन केताणीन म भी तमनेन मनवी कररो छु, खाली पीली फेक न्यूज आव जकोण मत नमो, आपण गोरमाटी वाळे फर्स्ट नमच। आपणे गोरमाटी वाळे कांई रच कतो, कुणसी भी अत्रिक वातेन अत्रिक करच, मोट गोरंता जानी की कोंडांता, हनु नाई करणु। आज कोरी कारेमा असी न्यूज फेलरी कोनी पच, आज गोरमाटी मत कसेन फेलरी छ करन कतो, आज गोरमाटी वाळे अन्नाडी गोरमाटी रच। जेर सारू हनु अनाड़ी केरो करन कोई फील मत वो, पण छ जको सिच्युएशन केरो छु, असी फेक न्यूज से तयार कररे छ। कुणन कांई न कोई पिदाडू केदच, फोन करन केदच, हनु करता हनु रामराव महाराज को करन। उ रामराव महाराज को जकोण कांई छेनी, रामराव बापू ऑलरेडी सेन केरो छ, से आराम रो, आचो रो, येती जाग्रता रो करन केताणी ऑलरेडी रामराव बापू केरो छ, पण खाली पीले हळदे डळी भांदो, ई भांदो, ऊ भांदो करन बापू कांई केरो कोनती, बापू पर अनवसरंगा बदनाम मत पाड़ो। ऑलरेडी बाबू सिंह महाराज, सुभाष महाराज, से already video already घाल मेलो छु, तम से देखरे छो। हनुच कोई पिसा मिसा फेकतो भी, वो भी मत लो। अजे कांई करन कतो कुरा गाय लेर होना भी तम जाग्रता रेणो, केरकन लेणो, केरकन नाई लेणो को जकोण तम सोच लो। ऑलरेडी कुणसी कुणसी जाते वाळे कांई कांई वेचरे जकोण तम ऑलरेडी वायरल हेरेच वीडियो, वसे उंदे नाई लजू, आची जागा लेणो, अन फॅमिली ती से सेफ्टी गा रेणो, हनुच फॅमिली ती से आचो रेणो, घरे माईती बाहर नाई निकळणो करन केताणी मार नानकीस एडवाइस छ, मार नानकीस रिक्वेस्ट छ, 7 टीवी गोर बंजारा वडती। हनुच हमार चॅनलेन देखताणी मन आंग ले जारे छो, हनुच हमनेन भी सपोर्ट करे छो, हमार चॅनलेर भी वीडियो से तम से शेयर करताणी सेन मालम कररे जेर सारू, म तमनेन से नामे नामे धन्यवाद केतो हुयो। जय सेवालाल, जय रामराव बापू, जय मर्यामाड़ी, जय बंजारा।